अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप देख रहे हैं प्रोग्राम गोया और मैं हूं अरसलान खालिद। आज के प्रोग्राम में इस वक्त जो मुल्क की माशी सूरत हाल है, जिसका काफ़ी तज़किरा थ्रू आउट जो पेंडेमिक है वो चलता आ रहा है, और जब कारोबार बंद हुआ, जब सनतों का पहिया बंद हुआ, उससे बहुत सारी चीज़ें मुतासिर हुई। उसका तज़किरा वज़ीर-ए-आज़म इमरान खान साहब भी करते रहे, और ये बात बड़ी वाज़ेह तौर पर सामने आई कि न सिर्फ पाकिस्तान बल्कि पूरी दुनिया की मईशतें जो हैं उनको बड़ी हद तक इस सारे मामले में नुकसान पहुँचा। ईद से कबल जो है वो सुप्रीम कोर्ट के अहकामात पर अब तकरीबन फुल फ्लेज तरीके से जो कारोबार है, जो बिलखुसूस जो रूटीन का कारोबार है, उसके शुरू करने की बात की गई। और उससे पहले ही जो पार्शल लॉकडाउन किया गया, और जब सॉफ्ट लॉकडाउन की तरफ गए, स्मार्ट लॉकडाउन की तरफ गए, तो बहुत सारा ईज़ मुख्तलिफ इंडस्ट्रीज़ को दिया गया ताकि सनतों का पहिया भी इस सारे मामले में चल सके। तो ये एक है तो परेशानी की सूरत है, लेकिन अब जब चीज़ों ने फुल स्विंग में आगे चलना है, तो अगर पाकिस्तान के माशी हालात को मद्देनज़र रखा जाए तो कुछ चीज़ें जो बेहतर हुई, वो IMF की तरफ से पाकिस्तान को 1 अरब 38 करोड़ डॉलर की इमदाद मिली। पाकिस्तान का कर्ज इसके साथ साथ 1 साल के लिए मुंजमद करने की रजामंदी ज़ाहिर की गई। रैपिड फाइनेंसिंग इंस्ट्रूमेंट के तहत पाकिस्तान को 1.40 अरब डॉलर भी देने की बात हुई, और उसके साथ साथ मज़ीद कुछ रिलीफ हैं जो मुख्तलिफ ममालिक से कुछ लाख पाउंड्स या कुछ एशियन डेवलपमेंट बैंक की जानिब से 5 करोड़ डॉलर की बात है। ये तमाम तर इमदाद भी पाकिस्तान को मिली है। अब सवाल ये है कि ये जो इस वक्त अगर कहा जाए कि जो कर्ज़ा है उसको 1 साल तक मुंजमद करना है, या जो एड मिली है, ये पाकिस्तान की मैशत को कोई बेहतरी उसमें ला सकेगी या सहारा दे सकेगी? दैट इज़ एन इम्पॉर्टेंट क्वेश्चन। और जो कर्ज़ों का ख़ास तौर पर मुंजमद होना है, उससे कुछ फ़ायदा हो सकेगा, और 7 से 8 अरब डॉलर का जो इम्पोर्ट बिल है उसमें जो कमी मुतवक्के है पाकिस्तान को, उससे कोई फ़ायदा होगा। ये तमाम तर चीज़ें हैं जो खासी अहम है। अब पाकिस्तान की मैशियत का मुस्तकबिल क्या है, मैं चाहूँगा आज के प्रोग्राम में ज़रा हम तफसील से उस पर बात करें। गेस्ट पार्टिसिपेंट्स का तारुफ कराता चलूँ। मैं ज्वाइन किया डॉक्टर सलमान शाह साहब ने, मुशीर ख़जाना पंजाब हैं। बहुत शुक्रिया आपके वक्त का। हारून शरीफ साहब प्रोग्राम में हमारे साथ मौजूद हैं, माहिर माशी अमूर हैं। और मिर्ज़ा इख्तियार बेग साहब हमें प्रोग्राम में ज्वाइन कर रहे हैं, आप सनतकार हैं। डॉक्टर सलमान साहब, गुफ्तगू का आगाज़ आपसे करते हुए, सर कैसे देखते हैं, क्या कोई इसमें ये जो इमदाद मिली या जो रकूम मिली, इनको कोई हम पॉजिटिव्स ले सकते हैं या समझ सकते हैं, दे कैन कंट्रीब्यूट टू द इकोनॉमी, या कुछ बेहतरी आ सकती? देखिए, पहले तो ये बात समझने की है कि इस वक्त जो माहौल है, जो दुनिया का माहौल है, वो एक बहुत ही यूनिक सिचुएशन है, जो 100 साल में ऐसी सिचुएशन पहले पेश नहीं आई। तकरीबन इस वक्त दुनिया की जो तजारत है वो रुकी हुई है। बहुत से मुल्क जो हैं वो लॉकडाउन में हैं। पाकिस्तान में भी आपको पता है कि कहीं पार्शल लॉकडाउन है, कहीं पूरा लॉकडाउन है, कहीं अब ओपनिंग अप हो रही है। लेकिन बहुत ज़्यादा जो हमारी सप्लाई चेन्स हैं वो डिसरप्ट हो चुकी हैं, और प्रोडक्शन जो है वो खासी गिर चुकी है, अदर दैन ज़राअत की, जहाँ पे इसका इम्पैक्ट इतना नहीं है। जब ये सारे हालात होते हैं तो उस वक्त सबसे बड़ा इम्पैक्ट जो आता है वो एम्प्लॉयमेंट पे आता है, क्योंकि बहुत से हमारे कम जो अर्बन एरियाज हैं वहाँ सर्विसेज सेक्टर के बंद होने से, रेस्टोरेंट्स बंद हैं, मॉलें बंद हैं, बाकी चीज़ें बंद थी, अब आहिस्ता आहिस्ता खुल रही हैं, लेकिन बहुत सी बेरोज़गारी हो गई है। और तकरीबन जो एस्टिमेट्स किए जाते हैं उसमें 2 करोड़ से 2.5 करोड़ तक जो हैं अफेक्टेड हैं लोग, जिनकी रोजगार के लिए उनको सपोर्ट की ज़रूरत है। इसलिए ये जो माहौल है, इसमें सबसे इम्पोर्टेंट चीज़ ये है कि हमने रोज़गार को कैसे, एक तो जो बेरोज़गार हो गए हैं उनको सपोर्ट कैसे करना है, और उसके बाद उनको इकॉनमी को रिवाइव कैसे करना है, और उसके साथ साथ अगर ये पूरे चेन्स रिवाइव नहीं होते तो क्या हुकूमत कोई ऐसे काम कर सकती है जिनसे लोगों को टेम्पररी मुलाजमत मिल सके, या कोई शॉर्ट टर्म मुलाजमत हो। सो इस सारे चीज़ में अब जो इम्पोर्टेंट चीज़ अब आगे चल के आ रही है, एक तरफ तो हमें पूरी कोशिश है कि ये वबा जो है ये फैलने से इसको रोका जाए, और आप देख रहे हैं कि हेल्थ के एरिया में खासे इनिशिएटिव्स लिए जा रहे हैं। लेकिन इसके साथ साथ इकोनॉमिक साइड की जो बात है उसमें अभी हमने बहुत काम करना है, और उसमें जो सबसे इम्पोर्टेंट चीज़ होगी कि ये जो हमारे बजट्स आगे आ रहे हैं ये नॉर्मल बजट्स नहीं होंगे। इसमें आपको देखना पड़ेगा कि ज़्यादा से ज़्यादा
डेवलपमेंट का काम कैसे किया जा सकता है। और सही। डेवलपमेंट का काम आपने देखा है कि क्योंकि हमारी टैक्सेस जो हैं वो पूरी तरह से अदा नहीं हो रहे, और टैक्सेस में खासी गिरावट आएगी अगर ये इकॉनमी रिवाइव नहीं होती। ऑलरेडी आपको पता है कि खासी चीज़ों में कंसेशंस भी दी गई हैं। तो अगर टारगेट्स बहुत कम होते हैं लेकिन आम तौर पे नॉर्मली उसका सबसे पहला इम्पैक्ट डेवलपमेंट पे होता है, लेकिन इस दफ़ा आप डेवलपमेंट के ऊपर वो नहीं इम्पैक्ट ला सकते। आप अगर डेवलपमेंट नहीं करेंगे तो जॉब्स नहीं बनेंगी, और जॉबलेसनेस है बहुत। जो वो भी एक बड़ा मामला, और तमाम तर चैलेंजेस डेफिनेटली हाँ, मौजूद है। मैं आगे बढ़ते हुए हारून शरीफ साहब को शामिल गुफ्त करूंगा। हारून शरीफ साहब, आप कैसे समझते हैं, एक तो जो इस वक्त एहसास प्रोग्राम के तहत एक बहुत बड़ा पैकेज दिया गया, जो कहा जा रहा है कि जी एक बहुत ही बड़ा पैकेज है और माजी में इसकी कोई मिसाल नहीं है। दूसरी जानब फिर एक और पैकेज जो तमाम तर जो कारोबारी तबका है उसको, जिसके पास एम्प्लॉयज़ हैं, उनको 3 माह तक नौकरियों से ना बेदखल किया जाए, इस बुनियाद पर कर्ज दिया गया बहुत कम इंटरेस्ट पे, और इंश्योर करने की कोशिश की गई, और कहा गया कि शायद इसको मज़ीद आगे आने वाले दिनों में भी बढ़ाया जाए। ये तमाम तर इकदाम जो थे, आप समझते हैं काफ़ी थे बेरोज़गारी को रोकने के लिए, या फिर भी इसके बावजूद बेरोज़गारी बहुत ज़्यादा हद तक बढ़ गई? जी बहुत शुक्रिया। देखिए, जहाँ तक ये स्टिमुलस पैकेज का ताल्लुक है, जो कि एक रिएक्शन था इस पैंडेमिक का, के पास लोग रहते हैं या उससे थोड़े से ऊपर हैं, उनको तो बहुत अच्छा केटर किया गया काफी हद तक, क्योंकि हमारे पास BISP की शक्ल में, जिसको हम एहसास कहते हैं, एक सिस्टम ऑलरेडी डेवलप था। उसके अंदर मजीद रिसोर्सेज प्रोवाइड किए गए, उसको हमने रीच आउट करने के लिए लोगों को, ताकि वो बिल्कुल गुर्बत की सतह के नीचे उनके ऊपर उनको सस्टेन किया जा सके। सिमिलरली जिस पैकेज की आप बात कर रहे हैं, जो कि हमने क्रेडिट के थ्रू या मॉनेटरी इंटरवेंशंस के थ्रू देना चाहा, वो हमने कॉर्पोरेट सेक्टर को तकरीबन 5.25% छूट दी ओवरऑल, जो कि हमने इंटरेस्ट रेट घटाया। इसके अलावा स्पेशल दिए गए हैं। यहाँ जो समझने की चीज ये है कि एक बहुत बड़ा तबका जो कि दरमियान में है, जो कि इनफॉर्मल है, जो हमारी एक्सपोर्ट्स का तकरीबन 35% है, हमारी एम्प्लॉयमेंट का 42% है, वो इनफॉर्मल सेक्टर है, मीडियम एंटरप्राइजेस है, जो फॉर्मल क्रेडिट के नेट में नहीं है। तो वो तकरीबन 90% ऐसे एंटरप्राइजेस लोग हैं जो हुकूमत के स्टेट बैंक के पैकेज से फायदा अरे जिसके कॉर्पोरेट सेक्टर। तो यहाँ पर एक जो गैप ये नजर आता है कि जैसे सेंट्रल बैंक सिस्टम है जो फॉर्मल कॉर्पोरेट सेक्टर लिस्टेड कंपनीज को रीच आउट करता है, हमारे पास कोई डेडिकेटेड इदारा नहीं है जो कि मीडियम साइज के बिजनेस को सपोर्ट कर सके, जो कि व्हाइट कॉलर जॉब वालों को सपोर्ट पहुंचा सके टाइमली। देखिए, सेंट्रल बैंक की अच्छी इंटेंशन को ट्रांसलेट एक डिस्ट्रीब्यूशन का सिस्टम करता है। अगर वो सिस्टम ना हो और कम्युनिकेशन ना हो, तो मुझे आने वाले दिनों में जो मीडियम साइज की हमारी मईशत है उसके ऊपर खासा प्रेशर नजर आ रहा है, क्योंकि वो बिल्कुल इन पैकेजेस से उस हद तक फायदा नहीं उठा पाई है। खास तौर पे सर्विस इंडस्ट्री, जहाँ पे रिटेलर्स हैं, रेस्टोरेंट वाले हैं, ट्रैवल एजेंसीज वाले हैं, या छोटे वेंडर्स हैं, या सप्लाई चेन के लोग हैं, इनको केटर करने के लिए गवर्नमेंट को के पास ऐसा इदारा नहीं है। मेरी राय ये है कि हुकूमत को, जैसे हमारी ये टेलीकॉम मोबाइल कंपनीज हैं, इनसे पार्टनर करके, क्योंकि इनके पास सब डेटा है, उसको रीच आउट करना चाहिए ताकि फवायद। बिल्कुल सही हारून शरीफ साहब, पॉइंट आ गया आपका। मैं मिर्ज़ा इख्तियार बेग साहब की जानिब बढ़ूंगा। बेग साहब, सनत का पहिया इस वक्त जो वो भी एक जबूत का शिकार था सारा मामला, और सब चीज़ें स्टैंड स्टिल पे रहीं। अब किस तरह आगे आप बढ़ते हुए उसको देख रहे हैं, और किस तरह से कोप अप करेंगे आने वाले वक्त में, और ये जो जो क्लोजर रहा, जो बंद रहा सारा मामला, इसको किस तरह से ओवरकम किया जाएगा? देखिए, पहली चीज तो यह है कि सनत का पहिया ओवरनाइट नॉर्मलाइज नहीं होता, ये एक साइकिल्स के तहत चलता है। हमारी फैक्ट्रीज बंद हो गई थी, जीरो प्रोडक्शन थे, स्टाफ्स को लॉकडाउन की वजह से वो आ नहीं सकते थे, और कुछ फिर हमारे बायर्स ने होल्ड ऑन कराया, कुछ ने डेफर्ड कराया। तो एक सिलसिला जो है, कार्गो कम आए,
तो फिर जो एक्सपोर्ट के कंटेनर तैयार भी हुए, जब वो पोर्ट पे गए तो वहाँ वो स्टैंडर्ड यानी वो रुके रहे वहाँ पे, क्योंकि जहाज नहीं थे जो उनको आके लेके जाते। तो इस साइकिल ने हमें बड़ा डिस्टर्ब किया। हमारे अपने कंटेनर 20 से 25 दिन जर्मनी के, वो अच्छा बायर था, उसने कहा अच्छा जो बन गए वो आप भेज दें, लेकिन यहाँ पे साइकिल नहीं था कि कार्गो आए, इंपोर्ट हमारी गिर रही थी और एक्सपोर्ट इंपोर्ट से लिंक है, तो एक साइकिल बनता है। तो एक तो यह है कि अब इम्प्रूव होना शुरू हुआ है, लेकिन टाइम लगेगा। दूसरी चीज ये है कि मैं ये कह रहा हूँ कि जो हालात हैं, जो फिगरें आ रही हैं अनएम्प्लॉयमेंट की, सब बात कर रहे हैं, फॉलिंग एक्सपोर्ट, फॉलिंग इंपोर्ट, 54% अप्रैल के महीने में एक्सपोर्ट हमारी कम थी, 900 बिलियन का रेवेन्यू शॉर्टफॉल है। तो ये सब चीज रेमिटेंसेस जो हैं वो लोग जब आ रहे हैं और वो जॉब छोड़ के आ रहे हैं, जॉब से निकाले गए हैं गल्फ कंट्रीज में पर्टिकुलरली, तो ये एक, अगर अभी रेमिटेंसेस इतनी डेंट नहीं भी पड़ा है, 21-22 बिलियन कह रहे हैं हो जाएगी, तो आने वाले वक्त में मुझे डेंट नजर आ रहा है, क्योंकि वो फुल एंड फाइनल सेटलमेंट लेके ये पैसे लिए और इन्होंने यहाँ पाकिस्तान भेजे और खुद आ गए। तो वो आइंदा महीनों में, आने वाले महीनों में जॉब्स ना होने की वजह से वो इनफ्लो नहीं होगा। तो ये सिचुएशन काफी सीरियस है। लेकिन अब सवाल ये है कि पूरी दुनिया को ये सिचुएशन दो चार है, सिर्फ हम नहीं है कि जो इसमें हम परेशान हैं, लेकिन हमने अपनी अपनी ग्राउंड रियलिटीज को देखते हुए अपनी स्ट्रेटजी बनानी है। वो सबसे बड़ा आर्ट है और उसी से हम बच सकते हैं, हमें बेल आउट किया जा सकता है। मैं समझता हूँ इंडस्ट्री का या सर्विस सेक्टर का इतना ज्यादा और इतने जल्दी बढ़ाना जरा सा मुश्किल होगा। एग्रीकल्चर सेक्टर एक वो सेक्टर है जिसमें पाकिस्तान, अल्लाह का करम है कि हमारे फर्टाइल लैंड है, हमारी सबसे बड़ा कैनाल सिस्टम है, 4 सीजन है, मेहनत कश किसान है और इंपोर्ट नहीं करना पड़ता। आपकी चीजें यहाँ हैं जिनको आप उगा के फूड सिक्योरिटी न सिर्फ अपने मुल्क में बल्कि रीजनल कंट्रीज दे आर डेस्परेट कि पाकिस्तान प्रोवाइड देम फूड सिक्योरिटी इन ग्रेन्स और दूसरी चीजों में। तो अब हमें जरा सा एग्रीकल्चर सेक्टर के ऊपर ज्यादा फोकस करना होगा। आपकी बात बिल्कुल दुरुस्त है, फिर भी आपकी बात बिल्कुल दुरुस्त कि वो आप तो कह रहे हैं कि हमने इग्नोर की हैं, रीजनल रिक्वायरमेंट्स हमें पूरी करनी चाहिए, बट सर नॉट टू फॉरगेट अर्सला जी, मैं खत्म करूं। देखिए दूध यहाँ पे 100,000 ऑफ लीटर्स फेंका गया है क्योंकि दूध लेने वाले नहीं थे जब लॉकडाउन था। सब्जियां और फ्रूट जो है वो मैंने खुद देखे टीवी में, उनके शॉर्ट्स के वो फेंके गए हैं सब्जी मंडीज में। तो अब हमें इस तरफ सोचना है, प्रोसेसिंग इंडस्ट्रीज लगानी है और इन चीजों में जो हमारी अपनी लोकल एक्सपर्टीज है उससे हमने जितना ज्यादा फायदा उठाना है हमें उठाना होगा। ये माइंडसेट को बिल्कुल काफी चेंज करने की बात है। ठीक है, मैं आपने जो फूड सिक्योरिटी की बात की और बिलखुसूस आपने कहा कि हम यहाँ तक है कि हम खुद कफील तो हैं ही, अपनी ज़रूरियात पूरी कर सकते हैं, हम अपनी रीजनल जो इलाकाई मुख्तलिफ ममालिक है हमारे उन तक उनकी भी ज़रूरियात के लिए हम मामलात एक्सपोर्ट भी कर सकते हैं। लेकिन क्वाइट अनफॉर्चुनेट कि ये एक रियलिटी होने के बावजूद, डॉक्टर सलमान शाह साहब अगर इस पर कॉमेंट करना चाहेंगे कि फिर भी हमारे यहाँ एक्सपोर्ट कर दी जाती है चीज़ और अपने मुल्क में बहरान, अभी हाल ही में हमने देखा कि चीनी का बहरान या आटे का बहरान ये भी पैदा हो जाता है। तो कहीं खुदा न खास्ता एक क्राइसिस की सिचुएशन भी रही। फिर नॉट टू फॉरगेट कि जो टिड्डी दल का हमला है सिंध में, उसने फसलों को बहुत नुकसान पहुंचाया। आप कहेंगे अभी भी ये बात कि हमें फूड सिक्योरिटी हमारे पास मौजूद है, उसका हमें इन तमाम तर चीज़ों के बावजूद मसला नहीं होगा और बाकी मसाइल हैं जिनसे हमने निपटना है? देखिए, पहली बात तो ये है कि हमारी जो रूरल इकोनॉमी है उसकी रीढ़ की हड्डी ऑब्वियसली एग्रीकल्चर और लाइफ स्टॉक है और इसमें इतना कोरोना का इम्पैक्ट नहीं है। लेकिन हमारी जो रूरल इकोनॉमी है बहुत इनएफिशिएंट इकोनॉमी है, उसकी प्रोडक्टिविटी बहुत कम है। दुनिया की प्रोडक्टिविटी से 1/5वां हिस्सा है हमारी प्रोडक्टिविटी। सो इस वक्त हमारे पास एक बहुत बड़ी अपॉर्चुनिटी है कि हम एग्रीकल्चर और लाइफ स्टॉक में जो प्रोडक्टिविटी इम्प्रूवमेंट करने की ज़रूरत है वो की जाए ताकि हमारी पर कैपिटा आउटपुट ज़्यादा हो, ज़्यादा से ज़्यादा बने और कॉस्ट ऑफ एग्रीकल्चर प्रोडक्ट्स जो है वो नीचे आए। इस वक्त हमारे प्रोडक्ट्स जो हैं दुनिया में बहुत एक्सपेंसिव हैं और अगर हमने रीजन में भी वो मार्केट्स लेनी है तो हमारी जो कॉस्ट ऑफ प्रोडक्शन है वो उसको नीचे लाने की ज़रूरत है। वो नीचे आएगी अगर हमारी प्रोडक्टिविटी इम्प्रूव होगी।
تو پنجاب میں ہم ایک بہت بڑا پروگرام کر رہے ہیں ایگریکلچر اور رورل اکانومی پہ، جس میں ہم اچھا سیڈز جو ہیں وہ بڑے یہاں پہ ٹھیک نہیں ملتے، اگلے 2-3 سال میں 100% جو ہے بیسٹ سیڈز ہوں گے، بیسٹ انپوٹس، پانی، کریڈٹ، فرٹیلائزر، ایکسٹینشن ورک، مارکیٹس کو ٹھیک کرنا، لاجسٹکس کو ٹھیک کرنا، اور جو پروسیسنگ ہے ہماری ایگریکلچر کی اس میں ویلیو ایڈیشن کرنا، تو وہ ہمیں ایک بہت بڑا جمپ دے سکتی ہے، اور اس کے لیے ہم پوری طرح تیار ہیں اور اس کو کر بھی رہے ہیں، اور اس میں نئے پروگرامز بھی لے کے آئیں گے۔ دوسری طرف شہروں کی جو ہے اکانومی، اس میں سروسز اور مینوفیکچرنگ کا زیادہ ہاتھ ہے، اور یہ سروسز جو ہیں ان کو بحال کرنا بڑا امپورٹنٹ ہے، اور مینوفیکچرنگ کو بھی بحال کرنا، اور اس میں ایس او پیز کے مطابق مینوفیکچرنگ ہو تاکہ بیماری کا پھیلاؤ بھی روکا جائے اور پروڈکشن بھی ہو سکے۔ اور اس میں ایک چیز جو ہے وہ یہ ہے کہ ہمارے جو شہر ہیں ان کی ری جنریشن ہونے کی بھی ضرورت ہے۔ ان میں بے شمار شہر ہیں جن کو ہم ریجوینیٹ کر سکتے ہیں، ان کے بازاروں کو بہتر بنا سکتے ہیں۔ کرونا کی وجہ سے ہمیں نظر آ رہا ہے کہ جتنی کراؤڈنگ ہے، جتنا گند ہے، وہاں پہ ایک آپ اربن رینیول کر سکتے ہیں، اور اس کے لیے ہمیں بے شمار پبلک پرائیویٹ پارٹنرشپس جو ہیں وہ بن سکتی ہیں، اور اس کے لیے ہمارا پروگرام ہے، کم از کم پنجاب میں یہ پروگرام ہے کہ پنجاب کے 50 بڑے شہر جو ہیں ان کو ہم ری ویمپ کر رہے ہیں، اور وہاں پہ جو اپرچونٹیز ہیں، کنسٹرکشن ایکٹیویٹیز ہیں، انفراسٹرکچر کو بہتر کریں، ان کے جو مارکیٹس ہیں ان کو ٹھیک کیا جائے، وہاں پہ جو آپ کے سینیٹیشن کی سروسز ہیں، پانی کی سروسز ہیں، اسپیشل اکنامک زونز بن سکتے ہیں، انڈسٹریل اسٹیٹس بن سکتے ہیں۔ تو جہاں پہ کرونا کی وجہ سے ہمارے پہ بہت شدید اکنامک ریسیشن کا بھی چانس ہے، دوسری طرف ہمارے پاس ایک بہت بڑی اپرچونٹی ہے ریفارم اور ریوائٹلائزیشن کی اور ری جنریشن کی، اور بہت سا یہ جو انفراسٹرکچر فائنانس ہے اس کو ڈیولپ کرنے کی بہت ضرورت ہے، اور ہمارے پاس میرا خیال ہے بینکوں کی خاصی لیکوڈیٹی ہے جس کو ہم استعمال کر سکتے ہیں، اور اس کے لیے اسٹیٹ بینک کو اور فیڈرل گورنمنٹ کو مل کے کام کرنا پڑے گا کہ بینکس جو ہیں یہ انفراسٹرکچر فائنانس میں آئیں اور پروجیکٹ فائنینسنگ کو ہم لے کے آگے چلیں تاکہ یہ کام ہو سکیں، اور اس میں ایک تو کنسٹرکشن جابز بے شمار بڑھتی ہیں، دوسرا یہ انفراسٹرکچر کے ریٹ آف ریٹرنز بھی بڑے اچھے ہوتے ہیں، اور انویسٹمنٹ اگر اچھے طریقے سے کی جائے تو اس کی ڈیٹ سروسنگ بھی بڑی آسانی سے ہو سکتی ہے اور اچھے طریقے سے ہو سکتی ہے۔ بالکل صحیح سر، ڈاکٹر صاحب پوائنٹ آ گیا۔ ایک بہت بڑی ڈپریشن کی طرف ہم جا رہے ہیں، دوسری طرف ہمارے پاس بہت بڑی اپرچونٹیز بھی ہیں، اور ہمیں ان اپرچونٹیز کا پورا فائدہ اٹھانا چاہیے۔ بالکل جی، چیلنجز دے آلویز کم ود اپرچونٹیز، اور وہ تو ایک ریالٹی ہے، فائدہ اگر ہم اپرچونٹیز کا اٹھا لیں گے تو چیزیں بہتر ہوں گی۔ ایک بریک کی جانے مجھے بڑھنا ہے، بریک سے واپس آ کر ہم بات کریں گے جو آئی ایم ایف اور پھر جو بجٹ اور دیگر معاملات ہیں وہ یہ معاملہ کس طرف جائے گا۔ بریک کے بعد بات کرتے ہیں، ساتھ رہیے گا۔ جی ویلکم بیک۔ ہارون شریف صاحب، میں آپ سے جاننا چاہوں گا سر، اس وقت جو میں نے آغاز میں ذکر کیا $1 ارب 38 کروڑ کی امداد، پاکستان کا قرض 1 سال کے لیے منجمد کرنے پر رضامندی آئی ایم ایف کی، یہ تو دو چیزیں ہیں، بٹ ناٹ ٹو فرگیٹ کہ جو جب سے یہ موجودہ حکومت آئی تو آئی ایم ایف کے پاس نہیں جائیں گے، پھر آئی ایم ایف کے پاس جائیں گے، پھر شرائط ہیں، پھر کڑی شرائط ہیں، وہ سب عوام نے بھگتا، تمام تر زور رہا ٹیکس کلیکشن، ٹیکس امپوز کرنے اور زیادہ سے زیادہ ٹیکس کلیکٹ کرنے پر۔ اب آئی ایم ایف ظاہر ہے مزید سخت شرائط دے گا، یا اگر آپ کو وقتی نرمی ملتی ہے، یہ جو 1 سال تک قرض کی واپسی منجمد کرنے کی بات ہے، یہ کوئی ریلیف دے سکے گی ہمیں؟ آئندہ آنے والے بجٹ میں ہمیں مل سکے گا اس حکومت سے، یا زیادہ سخت بجٹ متوقع ہے؟ کیونکہ ایک طرف سخت بجٹ دیں گے تو پھر وہ جو دلیل دی جاتی ہے کہ غریب آدمی، عام آدمی کا خیال ہے، پھر اس کا کیا کریں گے، اس پر ہی بوجھ اگر مزید ڈالنا ہے، تو یہ ایک بہت مشکل سچویشن نہیں بن گئی آپ کی نظر میں؟ صاحب، جہاں تک ہمارا آئی ایم ایف پروگرامز کا تعلق ہے، اگر ہم اس کا ایک تاریخی پرسپیکٹو لیں
تو اس کے اندر IMF کے پروگرامز میں پاکستان نے ہمیشہ ایکسٹرنل اکاؤنٹ کے ٹارگٹس میٹ کر لی ہیں. ہم اپنی امپورٹس کو گھٹا لیتے ہیں, فائنینشیل ڈسپلن لے آتے ہیں. جو دو بہت اہم چیزیں IMF کے پروگرامز میں پاکستان نہیں کر پایا, ایک تو ریوائیول آف سسٹینڈ گروتھ ہے, دوسرا ہم اپنی ایکسپورٹس کو بڑھا نہیں پائے. یہ دو چیزیں وائٹل ہیں پاکستان کے لیے اگر ہم نے دوبارہ اسٹیبلائزیشن کے پروگرام میں نہیں جانا. تو دیر از سم گیپ ان IMF پروگرام جس کو پاکستان جو ہے اس کو ایڈریس نہیں کر پا رہا, اور اس پہ ہمیں بہت سیریسلی سوچنے کی ضرورت ہے. اب اس پروگرام پہ اگر آئیں تو اس میں بھی ٹرینڈ مجھے وہی دکھائی دے رہے ہیں. ہم نے ایکسٹرنل اکاؤنٹ کو مینیج کر لیا. انفارچونیٹلی ابھی ہم اسٹیبلائزیشن کی طرف جا رہے تھے تو یہ پینڈیمک کے اندر ہم پھنس گئے ہیں. اب اس کو ڈیل کرنے کے لیے یہ جو بجٹ آئے گا یا IMF کے ریویوز آئیں گے, IMF نے جو ہمیں چھوٹ دی ہے وہ ایک بائلیٹرل قرضہ ہے جس کو ڈیفر کیا ہے. کوئی قرضہ نہ ہمارا معاف ہوا ہے, نہ ایز سچ ہمارے کمرشل لونز کو ڈیفرمنٹ مل پائی ہے. IMF ہمیں ویورز دے گا اس خرچے کا جو خرچہ کرونا ریلیٹڈ ہیڈز میں ہم ڈالیں گے, اس کو وہ بجٹ ڈیفیسٹ کے اندر کاؤنٹ نہیں کریں گے. اس کے علاوہ جو ہمیں چھوٹ مل رہی ہے انشاءاللہ کوئی $1.8 بلین کی, اور جو IMF نے ایڈیشنل پیسہ دیا ہے اس کو وہ بڑا کیئرفلی دیکھیں گے کہ ہم کہاں لگا رہے ہیں. میرا ذاتی خیال یہ ہے کہ زیادہ تر اس میں سے پیسہ کیش ٹرانسفر میں جائے گا اور کچھ پیسہ شاید فائنینشل سسٹم کی سپورٹ کی طرف جائے. جو ٹارگیٹس اس دفعہ بہت ہمیں کیئرفلی کرنے پڑیں گے بیکاز فنڈ نے جو ریفارمز کی ہوئی ہیں, خاص طور پہ جو ٹیکس کے ٹارگیٹس ہیں, مجھے نہیں نظر آتا کہ ان حالات میں کسی بھی طرح ہم ان کو بڑھا پائیں گے. ہمیں نان ٹیکس ریونیو کے میئرز لینے پڑیں گے جس کے اندر پرائیویٹائزیشن ہو سکتی ہے, جس کے اندر پبلک پرائیویٹ پارٹنرشپس ہو سکتی ہیں, جس کے اندر کیپٹل مارکیٹ کے انسٹرومنٹس ہو سکتے ہیں. لیکن ہمیں ریسورس موبلائزیشن کو انڈیجنسلی کچھ انوویٹو طریقوں سے کرنا پڑے گا. خالی ٹیکس پہ ریلائنس بالکل بھی اس وقت جو ہے وہ بہت مشکل فیز ہے. یہ تو بجٹ کی صورتحال ہے. مجھے یہ بتائیے گا, کوئی ریلیف عوام کو اس بجٹ میں, کوئی سبسڈی جس کی مخالف رہی ہے حکومت, یہ تمام تر چیزوں کی گنجائش ہوگی یا حکومت کے اپنے بھی ہاتھ بندے ہوں گے کہ شاید وہ بہت ریلیف عوام کو نہ دے پائے بجٹ بناتے؟ میرے حساب سے جی لوور اینڈ آف دا مارکیٹ اور جو پاورٹی لائن کے آس پاس لوگ ہیں ان کو ہمیں ریلیف دینا پڑے گی, اور حکومت بالکل دے گی کیونکہ اس میں وزیر اعظم کا اور حکومت کا فوکس بڑا کلیئر ہے. لیکن ابھی اگر ہمارے نان پرفارمنگ لونز بڑھنے شروع ہو جاتے ہیں, بزنسز کچھ فیل ہونا شروع ہو جاتے ہیں, اس کے لیے ہمیں ایک فنڈنگ کی سورسنگ کی ضرورت ہے بہت شدید, کیونکہ یہ جو کرائسس ہے اس میں ہر بزنس کے پاس وہ سسٹین کرنے کی پاور نہیں ہوتی ہے. ایک اس میں ایڈمنسٹریٹو پہلو ہے, کیونکہ میں 1 سال آپ نے عرض کیا جب یہ پروگرام میں ڈیلے ہوا فیصلہ کرنے میں اکنامک ٹیم کا حصہ تھا اس وقت حکومت کی جو کیپیسٹی ہے وہ ڈلیوری کی بالکل سٹریچ ہو چکی ہے کرونا کی وجہ سے. میری رائے یہ ہے کہ کیونکہ حکومت 1 سال سروائیول موڈ میں رہے گی, حکومت کا 3را سال ہے, ان کی توجہ اگلے الیکشن کی طرف بھی جائے گی, ہمیں ایک ٹیکنوکریٹس کا انڈیپینڈنٹ گروپ حکومت کو بنانا چاہیے جس میں پرائیویٹ سیکٹر کے ماہر بیٹھیں, کچھ حکومت کے لوگ بیٹھیں جو ڈیڈیکیٹڈلی اب آگے دیکھیں کہ ترجیحات کیا بنانی ہے معیشت کو ٹھیک کرنے کے لیے. اگر ہم ایکسپیکٹ کرتے ہیں کہ کرنٹ حکومت کی اکنامک ٹیم یا بیوروکریسی یہ دونوں کام سائیڈ بائی سائیڈ کر لے گی تو مجھے اس کے اوپر بہت شدید تحفظات ہیں. رائٹلی سیڈ جی. مرزا اختیار بیگ صاحب, جو صنعت کار ہیں وہ کیا توقع کرتے ہیں جب خان صاحب مسلسل یا حکومت مسلسل ایکسپورٹس بڑھانے کی بات ماضی میں بھی کرتی رہی, اب تو بالکل تمام تر پہیہ ہی رک کے رہ گیا تھا کافی عرصے تک, اور اب جب یہ چلے گا اور پھر خاص طور پر بجٹ آ رہا ہے تو کیا توقعات کیا ہیں اور کیا امیدیں کیا ہیں موجودہ حکومت سے کہ کیا ریلیف صنعت کاروں کو ملنا چاہیے؟ آپ کے سوال کا جواب دوں. میں ہارون شریف صاحب کا جو پروپوزل ہے 100% اس کو انڈورس کرتا ہوں کہ اس وقت ہمیں ایک روڈ میپ چاہیے. آپ ٹی وی پہ اسد عمر صاحب آ کے کہہ کے چلے گئے کہ 2 کروڑ ان امپلائمنٹ ہو جائیں گے, 1 کروڑ 80 لاکھ, 10 لاکھ اسمال یونٹس بند ہو جائیں گے, اتنا یہ شارٹ فال ہے, اتنا اس سے مایوسی پھیل رہی ہے. دس از سمتھنگ بالکل ایک تھنک ٹینک ہو جس میں پرائیویٹ سیکٹر کے لوگ ہوں اینڈ آف کورس ٹیکنوکریٹ ہوں, اور وہ ایک روڈ میپ دیں متبادل حکمت عملی کے ساتھ کہ ہم کس طرح سے ان چیزوں کو IMF کو بھی سامنے رکھنا. وہ پروگرام کنٹینیو ہے آپ نے, اور اپنے گراؤنڈ ریلیٹیز بھی پتہ ہیں جو ہیں, انڈسٹری کا جو حال ہے وہ بھی سب, لہٰذا اس کے حساب سے پھر وہ ایک روڈ میپ دیا جائے اور پھر حکومت والے اس کو امپلیمنٹ کرائیں پالیسی بنا کے.
जहां तक सवाल आपका था बजट में क्या एक्सपेक्ट करें एक्सपोर्ट बढ़ाने के लिए, मैंने अपने जो बजट प्रपोजल थे उसमें डॉक्टर पी शेख साहब से भी और नौशीन अमजद साहब से भी बात की है। वो ये है कि पाइप एक्सपोर्ट ओरिएंटेड सेक्टर से जिन पे सेल टैक्स पहले छूट थी वो पिछले बजट में उन्होंने लगा दिया है, और वो लगाने के बाद वो तमाम एक्सपोर्टर 17% पहले टैक्स देते हैं और फिर उसको रिफंड के लिए अप्लाई करते हैं, जिसमें सालों लगते हैं और कैश फ्लो बुरी तरह से उनका डिस्टर्ब होता। अब ये कोरोना के बाद तो उनके खाने के लाले बढ़े हुए हैं, तो इसमें वो 17% एक्सपोर्ट के वक्त हर कंटेनर के सेल टैक्स नहीं पे कर सके, वो एक्सपोर्ट को ड्रॉप कर देंगे, लेकिन उस शिपमेंट में 17% दे के और फिर इंतजार करने वाली सूरत हाल वो अफोर्ड नहीं कर सकते। लिहाजा एक तो यह है कि भले 2-3 सालों के लिए पाइप एक्सपोर्ट ओरिएंटेड सेक्टर जिसमें टेक्सटाइल भी शामिल है उसको आप सेल टैक्स से इस्तना दें, एग्जम्प्ट करें जैसे पहले था, 1 साल पहले तक वही था। ये एक चीज है। दूसरी चीज ये है कि IMF ने जो कुछ बिल्कुल बतलाया है कि कोई उन्होंने रेवेन्यू के ऊपर उनके बड़ी कंसर्न है कि हमारे रेवेन्यू शॉर्टफॉल है, हमारी एक्सपोर्ट नहीं बढ़ रही, और अभी भी जो टारगेट की बात कर रहे हैं 5,000 बिलियन प्लस की, मैं नहीं समझता इन हालात में आपकी इंपोर्ट भी कम है, आपकी पेट्रोल मसनूयात की कीमतें कम हो गई, उसमें आपका इंपोर्ट बिल कम हुआ है और एक्सपोर्ट आपकी नहीं है, FDI आपकी नहीं है, तो कहाँ से ये रेवेन्यू पूरा किया जा सकेगा? बिल्कुल इसमें आप वो जो पब्लिक सेक्टर लॉस मेकिंग ऑर्गेनाइजेशन है जिसमें CI है, बागदा है, रेलवे है, स्टील मिल है, इनसे गुड मनी फॉर बैड मनी खुदा के वास्ते पे खत्म करें। वो जो 1000 अरब रुपए सालाना हमारे जा रहे हैं नेशनल एक्सचेकर से, वो पूरा नहीं खत्म हो सकता, आधा हो जाए, उसके ऊपर जोर दें। और नॉन रेवेन्यू में प्राइवेटाइजेशन की बातें हो रही थी, एक यूनिट को भी उन्होंने छुआ नहीं है। आप उसके साथ साथ टेलीकॉम लाइसेंसेस का था, LNG के टर्मिनल का था, भाई यही तो मौका है कि आप फंड जनरेट करके दें ताकि बैलेंस हो सके कुछ। और तो रेवेन्यू तो आपको इंडस्ट्री से या दूसरे जो सेक्टर्स हैं वो नहीं मिल, फौरी तौर पे नहीं मिलने आना। तो ये एक हिकमत अमली इन्हें बदलनी होगी, माइंडसेट बदलना होगा। आजकल अब पिछला जो अपने बेग साहब पॉइंट आ गया सर आपका, आपने बड़ा तफसील से तमाम तर चीजें बता दी। देखिए इन्हें डिजिटलाइज ऑनलाइन सेल, डोमेस्टिक कॉमर्स को इम्प्रूव करना है। अलीबाबा अमेजोन का ट्रेंड देखें, वो आने वाला ट्रेंड है, तो ये भी हमने डोमेस्टिक कॉमर्स में उसको अपनाना होगा। ठीक है, मैं डॉक्टर सलमान शाह साहब आपसे जानना चाहूँगा सर, जो मैशत जिस तरह मिली इस हुकूमत को, वो उसका जिक्र बहुत दफ़ा कर चुके थे, फिर मैशत को बेहतर बनाने की बात थी, माशी टीम की बात थी, हारून शरीफ साहब भी हमारे साथ मौजूद हैं, आप मौजूद हैं, फिर ये क्राइसिस आ गया। अब मज़ीद जो इंडिकेटर्स हैं वो और ज़्यादा माइनस में जाने की भी बातें और बहुत ज़्यादा नीचे आने की बातें हो रही हैं। क्या वे फॉरवर्ड क्या है इस हुकूमत के लिए? क्या मुश्किलात अब ये मजीद आगे के भी 3 साल लग जाएंगे इनको ओवरकम करते हुए, या आप समझते हैं दे हैव द राइट टीम एंड स्ट्रैटेजी कि वो इस सारे मामले से नबरदाज़मा हो के जो वादा था नौकरियां देने का, हालात को बेहतर बनाने का, यहाँ तो इस क्राइसिस की वजह से और बेरोज़गारी बढ़ी, तो वो तमाम तर चीज़ें बेहतरी की तरफ किस तरह और कब जा सकेंगी सर? हारून शरीफ साहब, मैं आपसे जानना चाहूँगा सर यही बात। अच्छा जी, ये सवाल जो आपने मेरे से किया है, देखिए आगे की तरफ जो हम देख रहे हैं, जैसे मैंने पहले अर्ज किया, ये जो अभी साल है वो तो सर्वाइवल का साल है और थोड़ा बहुत रिवाइवल का साल है। हुकूमत के ऊपर मैं सियासी तौर पे प्रेशर्स बढ़ते हुए देख रहा हूँ, क्योंकि हुकूमत एक तो कोलिशन है और जैसे एग्रीकल्चर सेक्टर वगैरह सूबों का एक शोबा है, और इस वक्त हमारी कैपेसिटी अगले साल कोरोना के रिएक्शन में खासी यूज हो जाएगी। जहां तक मैं अपॉर्चुनिटीज देख रहा हूं, पाकिस्तान ने अगर करना है तो जो दुनिया बड़ी तेजी से बदल रही है, फॉर इंस्टेंस देखिए, मैं जो डेटा देख रहा हूं उसके अंदर अमेरिका और चीन की जो ट्रेड है उसके ऊपर स्ट्रेन ऑलरेडी आना शुरू हो गए। जैसे कहा जाता है जब प्रेशर्स आते हैं तब रियलिटी खुल के सामने आती है।
چین اس وقت فار انسٹنس میں آپ کو ایک ایریا بتاتا ہوں، وہ 86% اینٹی بایوٹکس امریکہ کے لیے بناتا ہے. اس وقت اگر امریکہ پریشر ڈالتا ہے تو پاکستان کے لیے ایک تو فارماسیوٹیکل سیکٹر میں ایکسپینڈ کرنے کی موقع ہے. پوری دنیا میں دوائیوں کی بھی مانگ ہے، کرونا ریلیٹڈ اکوپمنٹ کی بھی مانگ ہے، لیکن یہ اگلا سال سارا پلاننگ کا سال ہے تاکہ ہم اس کو یوز کر پائیں. یہ جو جابز کے اوپر پریشر ہے، اس کے لیے میری رائے یہ ہے کہ ہمیں ایک پبلک پرائیویٹ پارٹنرشپ کی سکیمز بنانی پڑیں گی. حکومت خالی یہ اکیلا یہ برڈن نہیں لے پائے گی. دیکھیے ہماری جو ورک فورس ہے، وہ جو ہماری انڈسٹری ہے یا سروس انڈسٹری ہے، اس کا ایک ایسٹ ہے. اس ایسٹ کو پرزرو کرنے کے لیے وی ہیو ٹو ریچ آؤٹ ٹو پیپل اینڈ سی کہ ان کو کہاں کہاں فیسلٹی دی جا سکتی ہے. آیا ان کے بل کم کیے جا سکتے ہیں، آیا ان کی سوشل سیکورٹی بڑھائی جا سکتی ہے. ان کو اس سے ایک امید کا فیکٹر آنا شروع ہوگا کہ ہماری کوئی کیئر کر رہا ہے. ہمیں پاکستان کو ری پوزیشن کرنا پڑے گا 2022 میں. جو اس میں پولیٹیکل اکانومی کا فیکٹر ہے جو بڑا کرٹیکل ہے کہ 2022 جو ہے وہ تقریباً ہماری الیکشن کی پریپریشن کا سال بن جائے گا اور حکومت کی توجہ مزید اگلے الیکشن کی طرف لگ جائے گی. اس لیے میں بارہا کہہ رہا ہوں کہ کچھ جو ہمارے ترجیحی سیکٹرز ہیں ان کو سیاست سے اور ان کو کرونا ریلیٹڈ چیزوں سے انسولیٹ کر کے ہمیں ایکسپرٹس کو دے دینا چاہیے تاکہ وہ اس کے اوپر ڈیڈیکیٹڈ کام کر پائیں. ورنہ مجھے پاکستان کے اس وقت جو ہے حالات اسی طرح دکھائی دے رہے ہیں انفارچونیٹلی. اس کے اندر مجھے کوئی ڈراسٹک چینج نہیں ہو رہا. دیکھیے ہماری گروتھ 68-60 میں پہلی دفعہ نیگیٹو اس دفعہ شاید ہوگی. نیگیٹو گروتھ جو ہوتی ہے وہ ایک جو آپ کو بڑا کلیئرلی وہاں سے نکل کے 5-6% پہ لانا اگلے 2 سال میں، یہ ایک بہت بڑی اچیومنٹ ہے کسی بھی ملک کے لیے، خاص طور پہ جس ملک پہ پریشرز بڑھ رہے ہیں. بالکل بالکل صحیح. ہارون شریف صاحب، میں کوئکلی ڈاکٹر سلمان صاحب اور بیگ صاحب کا ایک کامنٹ لے سکوں گا. ڈاکٹر صاحب سٹارٹنگ فرام یو، اگر بتا سکیں سر کیا توقعات ہیں، کیا اپرچونٹیز ہیں؟ ویسے تو آپ نے تفصیل میں اپرچونٹیز بتا دی، بٹ کتنے چیلنجز رہیں گے اس حکومت کے لیے اور کتنے مسائل میں مزید گھری رہے گی یہ حکومت؟ دیکھیں بات یہ ہے کہ یہ تو مسائل تو بہت زیادہ ہیں، چیلنجز جو ہیں وہ بھی بہت زیادہ ہیں، لیکن یہ ہے کہ اس کے ساتھ اور کوئی آپشن نہیں ہے. آپ کو یہ ساری چیزیں کرنی پڑیں گی. لوگوں کو وبا سے بھی بچانا ہے اور اکنامک جو ہے ریوائیول بھی کرنا ہے. اکانومی جو ہے وہ اس وقت بڑی ایک مشکل حالات میں پہنچ چکی ہے. نیگیٹو گروتھ کا مطلب ہے ریسیشن میں ہے، ہو سکتا ہے اور زیادہ ریسیشن میں چلی جائے، تو اس کے کاؤنٹر سیکلیکل میجرز لینے بہت ضروری ہیں اور اس کے لیے ایک مائنڈ سیٹ بھی چاہیے. ہمیں آئی ایم ایف کا ایک مائنڈ سیٹ ہے جس میں آسٹیریٹی بھی ہے، جس میں اپنے اخراجات جو ہیں ذرا کنٹرول کرنے کے اوپر زیادہ زور ہے. لیکن اس وقت جو ہماری ضرورت ہے وہ ہے کہ ہمیں کسی طرح ایگریگیٹ ڈیمانڈ کو اٹھانا ہے اور ایسے چیزیں کرنی ہے جس سے اکنامک ایکٹیویٹی چل سکے. بہت زیادہ ہمیں امپورٹ سبسٹیٹیوشن کی طرف جانا پڑے گا، کیونکہ اس وقت انٹرنیشنلی جو ہے پاکستان کے پاس اتنے ذخائر نہیں ہوں گے کہ کوئی بہت میسو قسم کی ہم امپورٹس کر سکتے ہیں. فارچونیٹلی ایک طرف ہماری جو ہے ریمیٹنسز جو گریں. ڈاکٹر صاحب پوائنٹ آ گیا آپ کا. میں مرزا اختیار بیگ صاحب سے بھی لاسٹ کامنٹ لے کے پھر اختتام کروں گا. بیگ صاحب لاسٹ ورڈ فرام یور سائڈ سر. اس وقت ان برے حالات میں کچھ اچھی چیزیں، کچھ اپارچونیٹیز بھی نظر آ رہی ہیں. تیل کی قیمتیں جو ہماری کم ہوئی ہیں پیٹرول مصنوعات کی، اس کو پراپرلی ہیجنگ وغیرہ کر کے لاک ڈاؤن کر کے ہم اپنا ایک بہت بڑا $3-4 بلین کا امپیکٹ کم کر سکتے ہیں. وہ خوردنی تیل کی بھی قیمت کم ہوئی ہے جو ہمارے یہاں دوسرا بڑا امپورٹ ہے پاکستان کا پیٹرولیم مصنوعات میں وہ. اور ساتھ ساتھ اب آپ دیکھیں پروسیسنگ انڈسٹری کے اوپر پالیسیز آئیں. اسٹیٹ بینک اور حکومت جیسے آپ ایگریکلچر کے لیے دے رہی ہیں، ایگریکلچر میں آپ سپلائی سائڈ بڑھانے کی بات کر رہے ہیں. بھائی ڈیمانڈ سے تو آگے بڑھے نا، لینے کے لیے بھی لوگوں کے پاس ہو یا بینک ایسے لون دے کہ جہاں مارکیٹ فائنینسنگ کر کے لوگ فوراً لے سکیں. جس وقت تو جیب میں کوئی ہاتھ ڈال کے مکان لینے کی کیپیسٹی اس کی ہے ہی نہیں. تو ہمیں تھوڑا سا آؤٹ آف باکس سولوشن کی طرف جانا ہے. اور پروسیسنگ انڈسٹری جو ہے جس میں ڈیریز اور
लाइफ स्टॉक और फूड सिक्योरिटी की तरफ ग्रेन्स में, उस पे अब हमने देना है। आने वाला वक्त उसी का है। प्लस डोमेस्टिक कॉमर्स पे आपने जोर देना है। आपने बहुत कुछ लिमिटेड होके अब काम करना होगा, और लकीली हमारी एक बड़ी मार्केट है, और अगर हम डोमेस्टिक कॉमर्स को फोकस करते हैं और डिजिटलाइजेशन, ऑनलाइन सेल और इस तरह के नए प्रोडक्ट्स को हम प्रमोट करते हैं, तो हम इससे काफी हद तक इस तो बहुत सारी चीज़ें हैं बेग साहब बुनियादी तौर पे जिनसे फ़ायदा भी उठाया जा सकता है। यकीनन चैलेंजेस बेतहाशा हैं, ऑलरेडी थे चैलेंजेस, और शायद बहुत सारे जो टैक्सेस इम्पोज किए गए थे, बहुत सारे मामलात थे, उससे कारोबारी तबका कहीं पर मुख्तलिफ जो तबकात थे वो उतने खुश नज़र नहीं आ रहे थे। लेकिन एक क्राइसिस की सिचुएशन जिसने पूरी दुनिया को अपनी लपेट में लिया, और उसके बाद यकीनन अब इस तरफ बढ़ रहे हैं कि डायनामिक्स पूरी दुनिया के तब्दील होंगे, मामलात मुख्तलिफ होंगे। बहुत सारे ममालिक शायद उनमें रिसेशन भी देखा जाए, पाकिस्तान में भी नेगेटिव ग्रोथ की बात की जा रही है। ये मसाइल हैं, लेकिन जिस तरह से बताया गया कि इसमें कुछ अपॉर्चुनिटीज़ भी हैं, कुछ और साइड्स भी हैं जिन पर एक्टिवली काम करते हुए कुछ डैमेज कंट्रोल किया जा सकता है या कुछ सतह पर बेहतरी लाई जा सकती है। उम्मीद करते हैं जो मौशी टीम है इस मौजूदा हुकूमत की, वो इन तमाम तर चीज़ों पर गौर करेगी। जो बजट है उसमें कहीं ना कहीं जो आवाम इस क्राइसिस से गुजरे हैं उनके लिए कहीं ना कहीं कोई रिलीफ का एलिमेंट भी उसमें होगा, और कहीं ना कहीं ऐसी चीज़ें भी की जाएंगी जहाँ पर जॉब अपॉर्चुनिटीज़ भी क्रिएट होंगी। सो लेट्स होप फॉर द बेस्ट। बहुत शुक्रिया तीनों मौजूद मेहमानों का। नाज़रीन, आज के प्रोग्राम से इतना ही। अरसलान खालिद को इजाज़त दीजिए, अल्लाह ने के बाद।